न्यंमि पासापिं, झीसं रत्नबहादुर साय्‌मिं च्वयातःगु मिलाख्वं नांगु उपन्यास ब्वना वयाच्वनागु खः। निकः चाहिँ नि ब्वने धुन, आः थौं चाहिँ नि 10गूगु च्याप्टर ब्वनेत्यनागु दु। थ्व 10गूगु च्याप्टर थौंया दकलय् लिपांगु च्याप्टर खः। थ्व च्याप्टर ताःहाकः मजू, भचा जक सीहाकः। आः थौंया चाहिँ नि 10गूगु च्याप्टरय् चाहिँ नि गुकथं चाहिँ नि थ्व उपन्यास क्वचाय्‌कल धइगु सी दु। आः व ब्वनाः झीसं न्यनाः चाहिँ नि सीके। थ्व मिलाख्वं उपन्यास नेपाल संवत् 1087 साल पाँचवरया लसताय् चाहिँ नि पासा मुनाः असं भ्वताइतिं पिकयातःगु खः। थुकिया चाहिँ नि मू उबलय् छतका जःछि खः। थ्व उबलय् चाहिँ नि तसकं लोकंह्वाःगु उपन्यास धकाः उखुन्हु परिचयलय् नं धायेधुनागु दु। आः थौंया चाहिँ नि दकलय् लिपांगु ब्व न्यनादिसँ। दकलय् लिपांगु ब्वय् गुकथं न्ह्याकातल। 10गूगु च्याप्टर, अथे दक्वसिबय् लिपांगु ब्व। थ्व दक्वसिबय् लिपांगु ब्व थुकथं न्ह्यानाच्वन। जितः आतलय् नं अमिगु मतिनां काय्‌कातल तिनि। छन्हु जि ततातःवनागु लिहां वइबलय् रबुया ब्वाः नापलात। वया दुरुन्याः वयाच्वंगु जिं वयात खनेवं जिं बिल सित ला धकाः न्यना। वं दुरुकिकं धाल, जि ला सित ला, बाबुयात दुरुन्याः वइगु, दुरु भचा दःसा निकःचा नइगु, नत्रसा। बाबु धइगु शब्द न्यनेसाथं रबुया ख्वाः लुमन। वं झसुकाः ततं कंगु बाखं लुमन, नापं गांया कुंचाय् च्वंम्ह सरिता नं। धात्थें अबलय् रबुया अवस्था गज्याःगु जुइ, रबुया ब्वां झासँ न्हँइ धाःगु स्वलं जि झसंग वन। अले जिं छकः ख्वाः स्वयाः वये धइगु मतिइ तयाः वया लिसें तुं रबुयाथाय् वना। रबुया ख्वाः न्हापासिबय् नं पाये धुंकल, वइगु न्ह्यःने फ्यतु तुं जिं न्यना। आः गय् च्वं? गय् च्वं धाये राजाराम, चिकं फुइ धुंकल। ख्वाउँक सासः ल्हानाः धाल, सुम्क च्वन, इताः कुलाच्वनागु धलिमय् स्वत। मृत्यु थें भयंकर शून्यता जिमि दथुइ झ्वातां दं वल। अस्पतालय् छकः क्यना स्वःसां ज्यू नि, जिं धया। उसिं जिपाखे स्वयाः धाल, अस्पताल धाधां ख्वाः स्यंकल। जि अस्पतालय् क्यनेगु ला? छकः तसकं नीकल। उघ्रिमय् मिखाय् ख्वबि तयाः ख्वाः स्यंकु स्यंकुं धाल, व अस्पताल, व अस्पताल जिगु लागि धकाः च्वना ला राजाराम? व अस्पताल ला धन्दातय्गु लागि का। सुम्क च्वन, भचा लंकाः हानं धयायंकल। अबलय् जिमि मां दनि, जिमि चिधिकःम्ह किजा छम्ह नं दु। जि मां मदुगु दँ, जि ला मचा हे तिनि। अबलय् जिमि किजा खुदँ क्यंगु। व अबलय् तसकं मफय्कल। खः त, उसाँय् मदुगु ला लाःल्हां दये धुंकल। अय्नं अबलय् थें मजूनि। जिमि ब्वा छम्हय्सिं अय् याः थय् याये मदु, त्वाःबाःपिन्सं अस्पतालय् यंकेगु सल्लाह बिल। अले छम्ह निम्ह मनूलिसें किजा ज्वनाः जिपिं अस्पतालय् वना। अस्पतालय् हुल जूगुलिं ला मस्यू, डाक्टरं खँ हे मफः। अथे ला न्हापा लिपा नं अथे हे हुल। लिपा सकसिनं धासेंलि बल्लं तिकु अस्पतालय् यंकि धकाः डाक्टरं धाल। काचाकाचां तिकु यंकाः ल्वगियात स्वस्वं हे डाक्टरं ख्वाः ख्यंकल। जिपिं फुक्क आतां। डाक्टरं धाल, थ्व ला तसकं ग्यानापुगु ल्वय्, भचा भचा धिबां लाय्के थाकुइ। काय् लाय्केगु आशां जिमि ब्वां च्वाक्क न्यन। छु जूगु डाक्टर साहेब, गुलि माःगु थें? टिटानस जूगु, द्वःबद्वः मनय्कं। जिमि ब्वा छकलं सिमा कुतुवःम्ह थें जुल। मि वा न्ह्यात, द्वःबद्वः। गुरुदुम्ह मचायात द्वःबद्वः दां। जिमि ब्वां म्हगसय् तक नं खंकूगु मखु। न्यय्तकचा जागिरं छु याइ? अय्नं नाप मांयागु ज्या चले यायेत अड्डाय् वनाः स्वलायागु पिसकि कयाहःगु जिमि ब्वां मिखां ख्वबि हाय्कल, म्हुतुसि थरथर खाकल। मखु डाक्टर साहेब, अस्पतालय् हयाः नं। अबलय् चस्मा तयातःम्ह मनू छम्ह दुहां वल। व खनेवं डाक्टरं धाल, धन्दा कयादी म्वाः ला? आः ला ठीक जुइ, छिं धाःगुलिं म्हिगः चच्छि हे मद्यना। तागतयागु नं भचा थनं बियादिसँ, तुक्क धयादिसँ बी, व मनुखं धाल। ब्वां हाकनं डाक्टर न्ह्यःने वनाः बिन्ति यात, गथे याये ले डाक्टर साहेब? अथे या थथे या मस्यू, उलि दां हःसा थन भर्ना जुइ, नत्रसा छेँय् यंकि। ननसेन्स, खँ ल्हानाच्वन थाय् कचकच यानाच्वनी। नर्सयात सःतल, अले व मनूयात ब्वनाः ल्वगिथाय् वन। गबय् ति जिमि ब्वा अन त्वलय् जुयाः दनाच्वन, तर सुनानं छसः धकाः हे तःमवः। अले जिमि ब्वा स्याः नुगलं किजा ब्वनाः छेँय् लिहां तुं वल। बाःछि लिपा जिमि किजा जिमिगु मिखाय् ख्वबि तय्काः वन। व द्वःबद्वः दावं जिमि किजायात जिमिलिसे फायाः यंकल। थ्व संसार, थ्व धिबाया संसार, धिबा घुस नकूसा कालं नं लिफाय् ज्यूगु थ्व घुस्यातय्गु संसार, थ्व तःपाः ख्वालं पूपिनिगु संसार। राजाराम, जि सी मखुनि, जितः अझ नं म्वाये माःगु दनि थन। जिं छुं ला याये हे मानि थन, जि सी मज्यूनि, मज्यूनि। रबुया ब्वा जा ज्वनाः क्वहां वल, जा न्ह्यचिकाः धाल, थौं आपाः दुरु मदु। वइ जा नयेत्यंगुलिं जि वने नि धकाः दनाः रबुं धाल, आसे, छ धाःसा वये साथ हे वने हथाय्। उखुन्हु नं न्यं हे मन्यंसे वन, बाखं सिमधःनि, थौं न्यना हुँ फय्तु। मखु रबि दाइ, जि वये नि, थौं लिबाये धुंकल, तता तया वइगु, निन्हु प्यन्हु त्वालं पक्का हे वये। छिगु बाखं पूवंक न्यने मानि जि। जि लिहां वयाः अमलपित्ती ल्वगिं थें संसारयात थःगु हे मिखां स्वया। छन्हु जि अफिसं लिहां वइच्वनागु गय् थें गय् थें मन पिपिच्या, छुं त्वःप्यू थें, छुं ल्वःमं थें। लँय् गोपाल दाइ नापलात। ख्वाः खिउँ जिं न्यना, म्ह फ्वंफु ला गोपाल दाइ? वं छुं धाये मफु, झन जक ख्वाः क्वतुंकल। जिं हानं न्यना, गन वनेत्यनागु? रबुया पाजुपिन्थाय्। वइगु सलय् ख्वखना ल्वाका ज्या। थौंकन्हय् रबुया गय् च्वं? छं मस्यूनि ला रबि मदुगु? रबि मन्त। जितः छथुं हे द्यः खिउँ हे वाफय् ग्वःफय् वः थें जुल। म्वानाः छु छु यायेमानि धयागु अपाय् जूगु वइगु इच्छा हाना मदयाः फसय् इलिं फिलिं ब्वइच्वन। जि मिखा तिसिनाः रबि छेँय् वना। जिगु बाखं सिमधःनि। उखुन्हु छुं मखुगु थ्व वाक्य थौं जिगु निंतिं सर्पया च्वमि थें झसझस लुमंक पतिं सर्पं न्याः थें वाथा वाथा गन। थज्याःगु पश्चाताप जीवनय् दकलय् न्हापां कयाच्वना। संसार छगुलिं रबिया जिगु बाखं सिमधःनि सलं जायाच्वन। बाखं क्वमचाःवं हे मृत्यु वयाः च्वं वल ढ्याक्क फुल स्टप थें। उपन्यास थन हे क्वचाल। उपन्यास न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।